जब मिलबे ना करी त लौकला से का भइल। जब मिलबे ना करी त लौकला से का भइल। आ कोनो दावे ना होखे त फौकला से का भइल। आ डाढ़ पात खूब फर के फुलाई लटकल होखे आ भेटैबे ना करी त छौकला से का भइल। ई बात पाकिस्तानी गेंदबाजी लोग पर बिल्कुल सटीक बैठता। टूर्नामेंट के शुरुआत में इतना भयानक देख रहल पाकिस्तान के तेज गेंदबाजी, टूर्नामेंट जैसे जैसे आगे बढ़ल एकदम लाचार हो गए। सब बड़का लोग के पाए लागतानी, साथी संगाती लोग के राम राम कहतानी। हम बबुआ जी सब कहतानी, रुआ सब लोग इनके आरुआ सब देख रहल बानी भोजपुरिया क्रिकेट बबुआ जी कहिन शो। एशिया कप में पाकिस्तान और श्रीलंका के बीच काले लगभग सेमीफाइनल मैच भइल रहे। मैच में बारिश बाधा डलत, जैसे मैच 42 ओवर के भइल। शुरुआत में पाकिस्तान के टीम के सिचुएशन ठीक ना रहे, 130 रन पर 5 जना पेविलियन चल गई, लेकिन बाद में मोहम्मद रिजवान इफ्तिकार चाचू के भयानक पारी के बदौलत पाकिस्तान के टीम 252 के बहुत मजबूत स्कोर खड़ा कैलस और लागल कि हमनी के मनपसंद मैच इंडिया पाकिस्तान के एगो फाइनल देखे के मिल गई। लेकिन श्रीलंका टीम जब बल्लेबाजी करे आयल तो गजब के पलटवार कैलस। शुरू के 3 विकेट 77 रन पर गवैला के बाद चिदारा कुशल मेंडिस के बीच में 100 रन के बड़ा बढ़िया पार्टनरशिप भइल। जब लागल कि दोनों जना मैच के आसानी से निकाल दिलो, तबे लगातार श्रीलंका का विकेट गिरे लागल। मैच आखिरी ओवर में रोमांच के चरम पर पहुंच गई। जब आखिरी ओवर में 8 रन बनावे के रहे तो श्रीलंका जमान खान के बॉल पर चौका मार के स्कोर में जान ला दिले। आखिरी गेंद पर 2 रन बना के श्रीलंका के झोली में मैच डालने वाला चरिता श्रीलंका बहुत ही बढ़िया पारी खेल ले। मैच के हीरो कुशल मेंडिस रहे, जैसे शानदार 91 रन के बनैला के साथ बाबर आजम के बड़ा बढ़िया स्टंपिंग कैले रहे। प्रकार से श्रीलंका मैच जीत के 12 बार एशिया कप के फाइनल में पहुंचे वाला पहिल का टीम बन गई। ओकरा बाद भारत के टीम 10 बार फाइनल में पहुंचल बा। अब हमनी के भारत श्रीलंका के फाइनल मैच देखे के मिली। फाइनल मैच से पहले हमनी सबन के भारत के टीम के प्रति कुछ चिंता फिकिर बाटे। चिंता फिकिर कहीं चाहे बत कहीं लेकिन 3 गो मुद्दा बाटे पर भारतीय टीम के ध्यान हमनी के चाहत निशाना आकृष्ट करे के। पहिल का फिकिर बा हमनी के विराट कोहली के बायां हाथ के स्पिनर के खिलाफ आउट भइल। विराट कोहली जे बा एने कर लगा 4 बार बायां हाथ के स्पिनर पर आउट भइल बानी। हम सब के ई चाहत है कि विराट कोहली भैया ई कमजोरी के दूर करी आ वर्ल्ड कप से पहले एकर काट ढूंढ ली, ताकि वर्ल्ड कप में कोनो टीम ई कमजोरी के हथियार न बना सके। सर का फिकिर बाटे रोहित शर्मा ने लगातार मैच में या तो चलत नहीं खने चलता रहे तो 50-60 रन बना के आउट हो जाता है। ये एगो बड़का चिंता बा, क्योंकि हमनी के सब के जाने नहीं सन कि जब रोहित भैया जम के खेले ले तब बुढ़वा शतक मारे ले, बड़का शतक उनका बल्ला से देखे के मिलेला। ऐसे हम सब के ख्वाहिश बा कि रोहित भैया भी पर ध्यान दी और जल्दी से जल्दी एकर उपाय करी, एगो बड़का जे बा बुढ़वा शतक हमनी के दिखाई। हमनी के तीसरा का फिकिर बा स्पिनर। वर्ल्ड कप भारत में होता है, ऐसे स्पिनर के रोल तो काफी बढ़िया रही। हमनी के टीम श्रीलंका के खिलाफ पिछला मैच में 10 विकेट स्पिनर के दे देले रहे। भारत के टीम 10 विकेट स्पिनर के दे देवे तो ई तो फिकिरे के नु बात बा। तो हमनी के ख्वाहिश इहे बाटे कि भारत के टीम ई फिकिर के भी दूर करो। रउआ लोग इनके का लागता, हमनी के चिंता फिकिर जायज बा कि ना? आ जायज होके तो कमेंटवा में लिख के बताई ना कि जायज बा कि ना। वीडियो अगर अच्छा लागल होगा तो तनी वीडियो को लाइक और शेयर भी कर दी, अपने अपने दोस्त लोग के भी पहुंचाई। अगर चैनल पर पहिल का आई लोग तो चैनल के सब्सक्राइब कर दी, अपनी घंटवा के बटनवा दबा दी। जब हम कोनो नया वीडियो डालू तो सूचना वाला चल जाई। तो चली तो हम बबुआ जी फिर से एक बार वाला इनके पाए लगा तनी अब मिलतनी अगला वीडियो में ऐसे ही रोचक का मजेदार जानकारी लेकर के। तब तक वाला खुश रही, स्वस्थ रही, आही करत रही। जय हिंद और जय भोजपुरी।